Gurupyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Let's chant together Sanskrit sloka with ease. For beginners who want to learn to chant this sloka can go through the link given in the description box. Today we will chant Shri Jagannatha Panchakam. It is the slokam in praise and as prayer to Shri Jagannatha Swami of Puri Temple, Orissa. Puri was originally called as Purushottama Kshetra. Lord Jagannatha is the manifestation of Sri Krishna, the eighth avatar of Sri Mahavishnu. Jagannath means the Lord of the universe. The emergence of this temple is mentioned in Brahma Puran. रक्ताम्बोरुहदर्पभञ्जनमहा सौन्दर्यनेत्रद्वयम् मुक्ताहारविलम्बिहेममुकुटं रत्नोज्ज्वलत्कुण्डलं वर्षामेघसमाननीलवपुषं गैवेयहारान्वितं पार्श्वे चक्रधरं प्रसन्नवदनं नीलाद्रिनाथं भजे पुल्लेन्दीवरलोचनं नवगण श्यामाभिरामाकृतिं विश्वेशं कमलाविलासविलसत्पादारविन्दद्वयं दैत्यारिं सकलेन्दुमण्डितमुखं चक्राब्जहस्तद्वयं वन्दे श्रीपुरुषोत्तमं प्रतिदिनं लक्ष्मीनिवासालयम् उद्यन्नीरदनीलसुन्दरतनुं पूर्णेन्दुबिम्बाननं राजीवोत्पलपत्रनेत्रयुगलं कारुण्यवारांनिधिं भक्तानां सकलार्थिनाशनकरं चिन्ताद्रिचिन्तामणिं वन्दे श्रीपुरुषोत्तमं प्रतिदिनं नीलाद्रिचूडामणिम् नीलाद्रौ शङ्खमध्ये शतदलकमले रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तं नवगणरुचिरं संयुतं चाग्रजेन भद्राया वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यं वेदानां सारमीशं युजनपरिवृतं ब्रह्मतातं स्मरामि दौर्भ्यां शोभितलाङ्गलं समुसलं कादम्बरीचञ्चलं रत्नाढ्यं वरकुण्डलं भुजबलैराकान्तभूमण्डलं वज्राभामलचारुगण्डयुगलं नागेन्द्रचूडोज्ज्वलं सङ्ग्रामे च फलं शशाङ्कधवलं श्रीकामपालं भजे इति श्रीजगन्नाथपञ्चकं समाप्तम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव जगन्नाथ नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व जगन्नाथ अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जगन्नाथ. Let's chant together Hare Krishna Maha Mantra 3 times for the welfare of all living beings. Hare Krishna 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 Hare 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 Rama
Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare. Hope you could follow along with me in chanting this sloka. More in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.